सेवण में अब्बास सेवा रिपोर्ट मूजिब पाकिस्तान पीपल्स पार्टी के बानी अगवान शहीद जुल्फार अली भुट्टो की सेवण में छानवे ही सालगिर मल्ही वही जलसो मुनिद क्यों पीपल्स पार्टी जिले जमशोरे सदर यागूणे एम पी ए सैयद आसिफ अली शाह की मेजबानी हेट मुनिद कल तकरीब में सालगगिर जो केक लजपाल हाल में काट्य वो सालगिह तकरीब वे जलसे में पीपल्स पार्टी के अगुवाणी सैयद शहजाद हेदर शाह अमानुल्ला शाही कॉमरेड अहमद लुंड भगवान दास कोहिस्तानी फयाज़ य यमाली असलम सतो मीर राबिल ऐं ॿियनि कारकुननि वॾे अंग में शिरकत कई सालगरा जलसे में पीपल्स पार्टी जे जालनि पारां जीए भुटो जे नारनि जी गूंज कई वई जलसे खे पीपल्स पार्टी ज़िले जाम शोरे जे सदर सैद आसिफ़ अली शाह ऐं ॿियनि ख़िताबु कंदे चयो त शहीद ज़ुल्फकार अली भुटो पंहिंजी ज़िंदगी दा ते आमिर ज़ियाडो गोदा न खोड़िया मुल्क खे एटमी कुवत बणायो शहीद भुटो जी महिनत ऐं कोशिशुनि पाकिस्तान खे उणिवीह सौ में मुतफ़िक़ा ॾिनो जेको अॼु ताईं लाॻू आहे हुननि चयो त शहीद ज़ुल्फकार अली भुटो जो नज़रियो सोच अॼु बि ज़िंदा आहे ऐं शहीद जो पोटो बिलावल भुटो ज़रदारी अॼु बि शहीद जो पैगाम खणी मिसकिन आवाम जे हक़नि लाइ आवाज़ बुलंद करण लाइ ज़ालिम कुवत नालो जिदोजहद करे रहियो आहे इनशा अठ फेबरवरी ते थींदड़ आम चूंडुनि में पीपल्स पार्टी पूरे मुल्क अंदरु सोभारी थींदी थी। ऐं चेयरमैन बिलावल भुटो मुल्क जे वज़ीराज़म जो हलफ़ु खणंदो